ओह दादा डर लगता चढ़े में उतरे में पूरा मेहर लगता कि ताकत ऐसा कपड़ा पसारे में सोचे नहीं कि अगर में पसार दी पर होता रहे ना यही से सोचल कि चलो छता पसार दे हैं अब चली तन की नहा ली छोटको अभी नहानी ना काजी दीदी आप कल ना तनी साबुनिया तो तनी नहा ली दा तो दे दीदी साबुन तो नहीं खत्म हो गया तो कहां से हम नहाई आज वो सरफ से नहा ली ना हम सरफ से ना नहाई सरफ से जानता ना हमारे मारे पूरा देह दीदरा हो जाला तो सरफ ना तो साबुन नहीं खे अब तो जाए तो हमें ई तरह भल के नहा ले तो नहाई हम मंगा के रखे में खत्म कर देवली जाए हमारा नहाई के रहला तो जा होने सरफ नहीं खे का करम जा तो नींबू वाला के ई तरह नहाई लोगों को ये लागी हो जाला कोई बात नहीं पता नहीं कि जन काहे हम जब से कोनो टोक टक ना करे नहीं तो हमारा रहले ना चाहिए जाला सुबह से कोनो के हम नजरिए नहीं रखी हमारा रहले नहीं जाइल जा कि हमारा हाथ खोल लाता फिकर लइका है ये दादा घूमता खाली पार्ट पहन के ठंडा उंडा में नतिया के बेटा इहो भाग गए ऐसे स्मृति टोना के उनकर मन में हो जी छोना चल का करे चाहतनी देखो ओकरे घर दुगो पतोहिया बाइसन ससुई त गइल बिया अभी बियाह का बाय है जड़ा पाला ले तनी देखो तनी जा तनी ओकनी के पेट में बारह लू मन तो जे रह जीवन जा अंगड़ा के तनी आ त गलिया के कुछ छिल जाई हमरा के कुछ छिल जा तनी धीरे धीरे कबाड़ी खोलवा में चल कबाड़ी खुला ही तो अपन हो सके घुस जाई तो अभी कबाड़ी खुले बट ठीक है बा हमरा खाती जैसे लीला तन के एड़िया मोल नहीं कितना मारे नइखी ना हाथ ना ठंडा को वजह से तो इतना मारे एड़िया गंदा भइल बना कुछ कहे जो इतना जल्दी जल्दी नहा ले तो फिर सांझ हो जी तो बहुत ठंडा लागे के हजी अरे हम हई भोखन बो आई है लिए नहाता है अरे आया गुदन घूमत नहा तड़ू कने हां ये दीदी नहाला ई ना कि नहा तड़ी ठंडा पाला में साड़ी बदल के रख देनी है फीच फाच के सपटे उ जानी के नहाइल है बाड़ो अब ना जी जानता ना ना नहाए तुम्हारे देह चुनचुनाए लगेला एक सोचल कि चली नहा ली है हां चला ठीक बा जैसन तहार मन नहा तड़ू हां कल ही केरा लइके चल गइली हाँ लइकिया के इतना सास ससुर बढ़िया मिलल बा के ओकरा के तरह हाथी पे ले रहता ने कने बोलावत रह जा अभी 5-6 दिन ना भइल तबे ओकर ननद रोवत रहे कि भौजाई नहीं के घर में त ठीक नहीं खेला ना जी बताई अब शादी ब्याह ठीक से करबे करम तो काहे ना सब कोई मिली हां ठीक ना बाय कने कने के लइकिन के देखलु के मार के भगा देबे लसन हमार लइकी के त तरह हाथी पे ले बा कैसे करे नहा तड़ू ना आइल हनी कुछ काम के तारा घर दही बका आ ना ये दीदी दही तो ओरा गइल बाटे अब 3-4 दिन के बाद मांगम त भल के मिल जाए जड़ा पला में दही खाए के बोर करता ना तो बनाई नु तो दे देम दहिया अभी नहीं कुछ कइले ठीक बा जा तनी नहा तड़ू ये कोने आ देखियो हाय कहैया के चूड़ी किन ले बाड़ू हो और चूड़िया बढ़िया लागता है कोने सदिया में ना करी जी वो किन के ला देले देखो त कितना अच्छा लागताटे ठीक बा जा तब जा तनी घरे ना मिली त दहिया आइम 4-5 दिन के बाद हम दे देम इहो कितना अच्छा है ना कुछ कहे जो इतना मैंने दही मांगे बताओ अब दही वाला त का करी ओही माई कोई से पूरा दही खजुलाइला गल ओही माई ये छोटको का करी हो ओही माई हथवा गोड़वा पूरा ओही दादा अरे बाप रे अब हमार मन तनी से मानल एगो के कहनी त न त एक सुबह के हमार छटपटाई ले रहे कैसे लइका दूध पिए खाती अपन माई के रोवेला सन एगो हमरो इहो एगो खिसे कहानी बन गइल बाटे हमहू जब से ऐसे कहू के नहीं करत त हमरो रहले नहीं खे जलते इहो एगो रोगे ध ले बाटे ठीक होल तनी देखो तनी 5 मिनट में गांव में हाला होता कि ना हाला तब न अपना घर में चुपचाप कीरी लगाई देले बदी चुपचाप रह हमरा का कोन आए सब तो जन के की एक झोटा नोच के हन तखा पर रख दे मैं भी जाते नहीं तनी चली आराम करे पलंग तोड़े मत आहा तक दूसरा के टोकत रहा अपन सुघर करत रहा ओही माई जे तैया
ओही छोटको कहाँ बोल जी दीदी देखो ना पूरा दैया त पूरा केन कैसे खजुलाए लागल ह साबुन नाम कोना नि सर्फ नहीं सर्फ ले कान होइलन बाका बिना की सरफ न नहिले भी त गोड़ा हाथ धोवत कहाँ टेंशन ना लगला ता ना के जन देखो त उदिद्र दिद्र पूरा दैया था हो गइल की हुआ रे काजी आए की हुआ रे का अरे हूँ दीदी आई रही हम ससी बनाई खी उहे त आई रही ओही हु दादा अजी सासी बके गोतिनिया लिन भोखन भो अरे बा कहाँ उहे कुछ कारण ना हमर देखो न दैया त खजुलाए लागल आ हे राम पूरा गांव में हाला बारे वाले के पता जी डाइन हरी एक नंबर के अरे बा हम नहीं के जानत न हो अब हम का करी जी आई देखत रुका रुका हम जाते नुंगा के लिया का एगो हाथ पर हम ठीक कर दिहन उनका ले भरवा तू ठीक कर दिहन और बक जाई न जी जल्दी देखी ना बिना हाथ खुने कुछ देखा तड़ो सही ओए रे माई ओए रे माई रे ओए रे माई का करी रे भाई कहाँ गइली छोटको गइली त बेस सटिए गइली दादा के का खोजले बड़ी कबे ले न दीदी छटपटा तानी इहे लगा था कुछ कइले बाड़ी के बाजी अजी चाची के ह अजी आ कुछ भइल के कुछ कइला नि का जी दीदी के कौन दीदा हो अजी हमार दीदी कबे ले बुझाता जो ही घर लाइन न ते ही घर अपन हाथ गोड़ में कुकुलावा तानी ई का कहेलु है कहने अब तारा घर गनी अच्छा रंग लगा देलु का हो ए दीदी कुछ कइला मतलब गोड़ पटनी चल लंगा के ठीक कर दही हे दादा आजकल तू सारा घर जाहु जुगु त नई के कहनी ह का ए रामा तारा घर सम धन मांग के ले सुनी ना सुनी अगर कुछ कइला खंद चली ना तनी ठीक कर दही कबे ले छटपटा तानी ए मर्द हमरा के का समझेलु जा हो जादू मंत्र का अकेले कोई तो हम तो हाय हे भगवान आजकल सही में लोग कहेला कि आजकल दूसरा के दुआरी जाए जुगु त नई के आदमी हमारा घर से लेके खइबे करे ली जाए आके को चल चल आ दे चली चली हमरा शौक होता रहुए पहिए से आइल हनी कह के रहुआ बोल ए देख करे ऐसे मत कह ठीक नु तारा घर गइला के गइला हो गइल बा भलो हम जाके तनी से कुछ कर दे तनी आवरी कोची कर दम जी अरे मैंने कह तड़ू कि चली फिर से उतू कर दी तो चल मैंने हम ऐसे कर दे ऐसा बात नहीं खे जब करेंगे तो ऐसे खर्च कर देम चली गोड़ गिरता हमरा लगा पहले चल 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 दे सीढ़ी से उतारे द चल ठीक है भइला त देखला हमरा जादू लड़ता कि ना 2 दिन से छूट गई रहे चल ऐसे कर देम ठीक हो दी ई भाई हमर को कुलाता चल आ गई चलिए जल्दी जल्दी मतलब उनका जो बेचैनी था लेबर धीरे धीरे चलता नहीं ना त हमी का डॉक्टर हनी बताव ना तनी हॉस्पिटल वाली हम ये का नर्स हनी चली ना पहले मरसन ठीक बा मरसन चलिए दीदी देख आ ये दादा देख त बेहोश हो गइल बाड़ी त सुतल वही मर नींद में कैसे रे कहते जी सुता के जगती ना कहां कुछ भइल बा कने कि कहां देख भइल पूरा हाथ में दोदरा भइल बा कबे खुकुज लावा तड़ी कहां कुछ भइल बाटे कहां भइल बा देखा त अजी ठीक हो गई हां दीदी हमर ठीक हो गइल ना भगलू जाए को तुनी जानी के बुझाता कि उठू भइला शक के बेमारी जाते अपन गाय दूहे के बियाह में अजी दीदी ठीक है हम करे ना भोखन एक नंबर के डाइन हड़ी हम कहे ना कि देखिए सचेत होकर रहनी रोले छोट है लेकिन हम सब जानी ना रो अब खाली बने घरे में घुड़ी मुड़ियाई रहम जाई आराम करी अब बताओ ये दादा हम ना जानत रही कि हेता ना यहाँ के जानी ना सब कहत नहीं कुछ कइले बानी सची में आजकल ना घर में केहू के अपना बुलावे लाई के नहीं खे बतावा ये दादा हम ना हाथ रही हैं कि कितना हालत खराब बाटे आ धीरे से कह के चल जाता नहीं यही तरह कोई के लइका के मुआ दे आ फिर मुआ के जिया दे हम कि हम कुछ कइले ही नहीं खे सांझ के हमर मरद आवत न त हेतना दूर में लुगा से गेड़वा के तब नहाइम कि कोई हमरा के ना देखी आ यहाँ सब आवत बजना त देख देख के टोकटा के चल जाता ही आदत बड़ी खराब है यहाँ सबके नमस्ते प्रणाम मैंने पुष्पा सिंह विज्ञापन टीम में वीडियो बना के संदेश रहे देखनी है कि आजकल भी ऐसे औरत बड़ी जा गांव घर में कि कोई नहाता कोई खाना बनाता जाके उनमें टोकटा टोना कर देते जा मगर ना करे के चाहिए वही पर अपनी वीडियो बना के सबके संदेश देनी है जा कि घर में कुछ भी काम करें जा आपटी लोग के मत घुसाई जा मत दिखाई जा कैसे कि उसे नजर लागत आटे देखबे कैले कि का भइल नहात रही हम माने ठोक देनी है नजर लगा देनी है तो पूरा देह कर दिन दूरा हो गया छूनी है तो ठीक हो गया माने पावर रहे हमारा में टोना वाला चलिए एक साथ लेते हैं जब अगले वीडियो में फिर से मिलल जाए यदि वीडियो अच्छा लगल तो दिल से लाइक करो शेयर करो कमेंट करो जरूर हमनी के चैनल पर नया बानी तो हमनी के अपन चैनल बाटे जिलो भोजपुरी ओकरा के दिल से सब्सक्राइब करो कैसे कि सबसे पहले हमनी के वीडियो घर में पहुंचे लास्ट में के जा जिलो भोजपुरिया जी घर पे